त्री चौथ दफा सैलाब आना पे जिंदी वजह कन्नै सारियां फसलां सारियां तबाह थी गईन। भला ये सारे माल मवेशी दे जेड़े घाह न ओ भी मर गए खत्म थी गए जिंदी वजह कन्नै माल ही सारा फाके च वेंदा पे। सा बहु ही मुश्किलात च आ गए ते सारे साजो सामान खावण जेड़े खावण पे राशन आ ओ भी अक्सर खत्म थी गए। सब घिनण वास्ते बहु मुश्किलात थींदन घिनण आवण वास्ते जिंदी वजह कन्नै पानी दी वजह कन्नै बहु बीमारियां फैलने पान जो कि सारे घर को बीमारियां पैदा थींदियां पान। बहु भला एक मच्छर पैदा थे दी रात उनदी वजह कन्नै सुकून ही कहनी ना दी दा सुकून है ना रात दा सुकून है। मेहरबानी कीती वने एक सारे एरिया च कोई डॉक्टर चंगा भेजा वने और भला हुकूमत कने अपील है कोई सारे बारे कोई चंगे सोची वने।